तो संगवारी हो, जैसे कि आप मन आगे ब्लॉग में देखे रहे हो कि मेहा जोरन डब्बा जो टिपर रहिस ना, ओकर सिगड़ी, कोदई धोना अउ सुपली बनवाए बर कहिके दे रहे हूँ। तो ये सब ह बन के आ गे हे अउ आप मन ला दिखा देना चाहत हूँ कि कैसे बने हे, का हे ते ह। अउ पैसा वैसा तो आप मन ला ओतके समय बताइस हवे। टीपा दे रहे हूँ बनवाए बर ना, तेकर हरे। अउ ये हरे चद्दर के, जेला मैं उकरे मन पास से ले हूँ। अउ ये का हरे तेला कमेंट करके बताऊ, बता देथो। जय जोहार संगवारी हो, आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, शाम के टाइम हो गए हे, लगभग 5 बजने वाला हे। अउ अभी हमर गांव डहन अंधियारे हे। थोड़ा देर पहिली मतलब अइसने दरपे कस पानी गिरिस हे। ए कुमकुम, एमन आमा खाइस हे। का? सिगड़ी। एमन ला देखे बर, देखवाए बर भेजे रहे हूँ कि हवे कि चल दे हे कहिके। अउ अभी शाम के टाइम हो गए ना, त मैं ह सब्जी बर कहिके एदे मुनगा ला एकर निकाल के रखे हूँ, एला बनाहूँ दाल मुनगा जैसे भी होए, पता नहीं, मैं खाई नहीं हूँ, जा देख ले। अउ हाँ, अउ जैसे कि आप मन ला अभी बताहूँ कि सिगड़ी वाले हवे कि नहीं हे, तेला देखे ल गे रहिसे कहिके। त जैसे कि हमर गांव में अभी टीना के कुछ भी बनैया आहे, टीना के जैसे कि सुपली हे, सुपा हे, अउ कोदई धोना हे, चन्नी हे, सिगड़ी हे, चूल्हा हे, अउ भूसी वाला सिगड़ी हे। मतलब बहुत से ऐसे चीज हे जे टीना के बनथे ना, ओला बनाए बर आहे। जैसे कि एकर एदे सुपली प्लास्टिक कोरवा हे ना, वैसने भी बनाथे। अउ मैं ह तो एदे हमर घर दू बोरी कोयला हे संगवारी हो, ये दोनों बोरी के कोयला ह हरे। त मैं सोचत हूँ कि सिगड़ी बनवाते हूँ ऐसे कहिके। त सिगड़ी बनवाए बर मोला लगही अभी टीना। त टीना, तेल टीना मन तो माड़े हे, मगर तेल टीना ह जल्दी एहे हो जाथे, खराब हो जाथे, थोड़ा बहुत पानी पाथे त मैं ओकर नी बनवाऊँ कि सोचत हूँ, बनवाहूँ त ये दे। ये ह मोर शादी के जोरन डब्बा हरे संगवारी हो। तो हम भी मन इही म चढ़ के ना सज्जा वज्जा म कुछ सामान रहे तेला अमरत रहन। त ये दे पूरा पेचक गे हे अउ खराब भी हो गे हे। खराब वइसे नी होए रहिसे, इही कर ये दे थोड़ा एहे कस हो गे रहिस हवे, तेकर वजह से एला बाहर पर निकाल देन। अइसने ये दे कबाड़ी वाला सामान, दवाई उ डब्बा जे एहे कबाड़ी वाले कर बेचे के काम आथे, तिही ह भरा हे। त एला अभी मैं ह खाली करके लेगहूँ। अउ सिगड़ी बनवाए बर अउ सुपली जैसे भी जो बन जाए ओला बताही का बनही का नहीं तेला, त एकरे बनवाहूँ अइसे कहिके सोचत हूँ। त ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, आप मन ला दिखाबो कि का का बन जही अइसे कहिके बताही तेला। तो ये हरे भैया जे ह बनाथे, अउ दू झन अउ हे माँ बेटा, ओ दे ओती गे हे। मैं ब्लॉग बनात हूँ भैया, इसने डालहूँ। अउ जैसे कि आप मन आसपास के हो ना, अगर बनवाना है त हमर गांव सहसपुर में आहू, ए भैया बनाथे। अभी रुकहू ना भैया आप मन? हाँ, अभी रुकबो कहाथे। त जैसे कि सुपली हे, सिगड़ी हे, का का बनात हो वैसे आप मन? सब चलनी के धोना, सुपा, डब्बा चावल धरे के। हाँ, जैसे कि ये देसी डब्बा हे, त इसने भी बना सकथे, गोल वाला बनाथो ना, त ये सब बनाथे, जैसे कि वो बने हे, ये दे साइड में रखा हे, ये दे ऐसे डब्बा बना सकथे, जेन चावल धर सकथस या जो कुछ भी सामान आप मन धर सकथो। तो आप मन हा अगर बनवाना चाहू त आ जाहू हमर गांव में। अउ फिलहाल एकर का का बनही? कोदई धोना एक ठो। हाँ, कोदई धोना अउ एक ठो सिगड़ी। हाँ, छोटे वाले सुपली। हाँ, छोटे वाले सुपली बना दो। बन जाए। बन जाही ना? अउ रेट एकर का का होही, बता दो। हाँ। पहले वाले बनवा दो। का? सिगड़ी ला। सिगड़ी बड़े वाला। नहीं, बड़े वाले बनी जरूर। हाँ। कोयला वाले बनवाबे का लकड़ी छेना वाले बनवाबे? नहीं, नहीं, वो कोयला लकड़ी छेना वाला, मतलब कोयला वाले बचाइए मोला। नहीं बने। जनी लगे। हाँ। कोयला वाला बनवाहूँ, अउ छड़िया मोर लाइल लगही ना? छड़िया ला अभी। सुबह लाहूँ त चल जाही। रुक, दिखा। ई ह सब खाना बनात हे। का साग हे दीदी? आलू भांटा अउ सोयाबीन बड़ी भी लात हस। अउ इकर चूल्हा ल देखो संगवारी हो, ये देखो इकरे बनाए वाला चूल्हा हे, सुपली में रखे हे ताकि नीचे ह फरक मत के पड़े कहिके। हाँ, इसने बनवाना है। या कोयला वाले आय, या लकड़ी छेना वाले आय। नहीं, ये वाला नहीं, लकड़ी छेना वाला नहीं, ये कोयला वाले बनवाना है। एकर ऊंचाई अउ थोड़ा बड़े नहीं हो सके? अतके बड़ रहिथे? हाँ, ठीक है। अच्छा। तो ठीक है ना, इसने बनाबे मोर बर। ठीक है, वैसने अकोड़ा भी रख देबे अउ। अकोड़ा रही ना? हाँ, हाँ। आवे लिमू सिद्धू कर मन घर। बता ना रे। कुकरी हवे ना रे। ओमन खाथे हो किथे। त खाही नहीं त काय करही रे? हैं? ओमन ला पोसत हे, पालत हे, तहान एक दिन ऐसे कच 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 ऐसे करथे। जानेस? तो संगवारी हो, फाइनल बात बात हो गे, अउ 190 रुपया के बिल बनत हे, तीन ठो आइटम बनाही। सुपली बनाही एक ठो, छोटे अब बड़े कैसे बनही तो देखी लास्ट में। अउ का बनाबो किसे? हाँ, कोदई धोना अउ सिगड़ी, ते तीनों आइटम बनाही। अउ चूल्हा मोला एक नंबर लगिस हे ना लिमेश? त संगवारी हो, जैसे कि आप मन आगे ब्लॉग में देखे रहे हो कि मेहा जोरन डब्बा जो टिपर रहिस ना, ओकर सिगड़ी, कोदई धोना अउ सुपली बनवाए बर कहिके दे रहे हो। त ये सब ह बन के आ गे हे, अउ आप मन ला दिखा देना चाहत हूँ कि कैसे बने हे, का हे ते ह। अउ पैसा वैसा तो आप मन ला ओतके समय बताइस हवे। तो ये हरे सिगड़ी, जेहा थोड़ा गड्ढा कम हे भाई, एकर कोयला भराही, मिट्टी से अलग ऐसे छाबहूँ, तब यह एती हर राख निकाले के हरे, जेला एकदम मस्त सफाई से एक नंबर बनाए हे, अउ साथ में ओकर अकोड़ा हे, जेला ते कहीं भी ले जा सकथस ऐसे पकड़ के। मतलब एक जगह रांधत हस त दूसरा जगह, अगर तोर जगह के प्रॉब्लम हे त ये जगह ले दूसरा जगह तेहा एला हटा सकथस। अउ ये हरे कोदई धोना, जेला हमन हा जैसे कि का धोथन, हाँ, कनकी, चावल, गेहूँ धोबे ना, त एमे धोबा त अच्छा बनथे। अउ जो रिहिस हमर पहिली के ना, ओह थोड़ा टूटे टाइप के होगे, तब मेहा एला बनवाना जरूरी समझे हूँ, तेकर सेती ए बिल बनवा हूँ। अउ यहू अच्छा बने हे भाई, एकदम मस्त लाइनिंग लाइनिंग करके, इसे इसे करके बना हे, मस्त हे। अउ तीसरा हे सुपली, बचत खोचत के एला बना देबे, अइसे के केहेंव, त एला बनइस हवे थोड़ा बहुत कचरा उठाए बर, जैसे कि छोटे वाला सुपली आथे ना, तैसे हे एहा। एमे अकोड़ा नी डाले संगवारी हो, नी त हर सुपली में अकोड़ा डालथे। अउ ए ह तो पूरा हरे, जो टीपा दे रहे हो बनवाए बर ना, तेकर हरे। अउ ये हरे चद्दर के, जेला मैं उकरे मन पास से ले हूँ। अउ ये का हरे, तेला कमेंट करके बताऊ। बता देथो का हरे तेला। ये चूल्हा हे संगवारी हो, यह चद्दर के हरे, एकदम मस्त हे, एकदम मतलब ठोस हे भाई। पूरा ड्रम वाला जो आथे नी, ते हरे ड्रम के, त एकदम ठोस हे। अंदर से एला माटी ला में ऐसे छाबहूँ, ओकर बाद नी यह एक नंबर चूल्हा बनही। पूरा लकड़ी के, लकड़ी छेना के यूज़ कर सकथस एमे। त कइसे लगिस आप मन ला, कमेंट करके बताओ। अब एकर रेट ला बता देथो, प्राइस ला। वैसे 250 की कहत रहिस हे, मगर 200 तक दे दे अइसे केहेंव, त 200 में दिस हवे। अच्छा हे, यहू ह कहीं भी हटा सकथस, ला लेग सकथस खाना बनाए के बाद। मस्त हे ये चूल्हा ह, मोला बहुत पसंद आइस हे, तेकर सेती एला ले हव। त संगवारी हो, कमेंट करके बताहू, अउ आप मन ला भी बनवाना हे त आप मन आ सकथो हमर गांव में। ये बात ला पहिली भी बोले रहे हूँ कि आप मन आ जाहू, आसपास के होहू त। अउ जैसे कि एला लेना हे त एकरो बर संपर्क कर सकथो। ओरिजिनल चद्दर के मन ह बना के रखथे अउ इही ला बेचथे भी, सिगड़ी भी अउ ए बिल भी। अउ मोर कर टीपा रहिस ना, त एमन ला मैं बनवा हूँ। त ठीक हे, आज के हमर ब्लॉग कइसे लगिस तेला कमेंट करके बताहू, अउ ये सब ह पसंद आइस आप मन ला कि नहीं, तहू ल बताहू। अउ वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।